बिष्णहन सारी जी बिष्णहन सारी उछुड़ हिलानी बेड़ा जीबी भाबुची मो आई की डाकी देबी आई हेलो ए आई कुआडे गलु माडिया माडिया खाइलु बल लग खा अरे हम लग खा अरे रह कांद खा अरे रह कांद ने तो मार किया सेकेंड बारी पड़ा किया सेकेंड तो मार खा बल लग खा अरे बारी पड़ा कांद तुझ का ए बोला ले कामुडी दालो बारी पड़ा दांत होई गेले जे कामुडी दउची ए पौरान रबलर जे ते दांत पाइची कामुडी दउची खाली हेलो हेलो छाड़ी दे नहीं छाड़ी बनी आउची अरे खा अल्ला मांडिया गोरणा तुर परियणा अंटा किटी किटी होउची एटी अनेलु दिन बाइटी की राती बाइटी पिल्ला चुड़ा मते खाउची अल्ला रहलो से रांडा पिल्ला खाई तांदा अल्ला रहलो म बटम कोडे खसी एटी आई अल्ला एठु कल्ली अल्ला रहलो टिके कोडी बटम टिके दे दे खसी रांडा गलो अल्ला ए रांडा पिल्ला अलाई गोटे कथा बुझी पाइली अलाई अभिशाप देलु ना आशीर्वाद देलु जे अला मु रांड की सेमती गेलरे कहि दिली ना थाउ नातुणी पर के हबो उड़ी जाउतिले धरियाणी के दबो ठेकुआ पिला नाही मुसा पिला सदा बेला तो ठेकुआ पिला नै की घर को जिबु स्वामी पई आई गोटे चश्मा बिंदी चश्मा आनि जिगलो बाप ए देखिलो देख ए देखलो माई पे देखो एठी कोई चगाड़ी छी देखा खाऊ ये प्रशंसा करेनी कौन किले से घई तार चश्मा ना का चश्मा मागी जान छ अल्ला म घई तार अहिले अल्ला 2 दिन हला आइलनी एठे की
এই অন্য অন্য আলো 2 দিন ହେଲା আইলনি এই বারবাণিয়া চক আলো গোটে কথা শুনি গাধি ହେଇଛୁ কি ହଁ ଗାଧେଇ ସେ କଥା ଛାଡା ଗାଧି ବୁଆ ଗାଧେଇବି ଏଇନା ନାଇଁ ଆଉ ଟିକେ ପୁରା କଥା ନାଇଁ ନାଇଁ ତୁ ଆସି ଗାଧେଇ ପଡ଼ିଆ ହଁ ଆସି ରାମ ଟିକେ ଗାଧେଇକୁ ମୋ ସାବୁନ ତେଲ ଆଣିଚିଲ ଆଣିଛୁ ଟି ତୋ ସାବୁନ ତେଲ ଆଣିଛୁ ହଁ ଆଣିଛି ମୋ ନାତୁଣୀ ପାରେ କିଏ ହବ ମୁଁ ତ ସାବୁନରେ ଲଗେଇବିନି କୁଣ୍ଡେଇ କାଣ୍ଡି ହବ ଗ୍ରାଣ୍ଡ କୋଉ ସାବୁନ ଲଗଉଥିବ ମୁଁ ପୁରା ଖାଲି ଲକସ ସାବୁନ ଲଗଉଛି ମୁଁ କୋଉ ସାବୁନ ଲଗେଇ ଜାଣିଛୁ କୋଉ ସାବୁନ ଆଣିଛୁ ଏ ଯୋଉ ବତକ ବସିଥିବ ବତକ ସାବୁନ ଆଲୋ ସେ ମନ ନାହିଁ କଣ ଡୋଭ ସାବୁନ লাই ଆଲୋ ସେ ରାଣ୍ଡି ମାନେ ସେ ଟୋକା ମାନେ ଲଗଉଛନ୍ତି ତୁ କୋଉ ଟୋକାଠୁ ମାଗି ଆଣିଥିବୁ ନହେଲେ ତୁ ରାଣ୍ଡିର କୋଉ ଡୋଭ ସାବୁନ ଲଗଉଥିଲୁ ବା ହଁ ତୁ ପରା ଲିମ୍ବ ସାବୁନ ଲଗଉଥିଲୁ ତୋର କୁଣ୍ଡେଇ ହଉଥିଲା ବୋଲି ରାଣ୍ଡି ମତେ ଶିଖଉଛୁ ହେଲା ମୁଁ ପୁରା ମାରି ମାରିକିରି ବୁଢ଼ୀ ହେଲେ ହେଲା ମୁଁ ଟିକେ ତେଲ ସାବୁନ ଆଣିଛି ମୋ ତେଲ ସାବୁନ ଲଗେଇଲା ଆଲେ ସେ ପୋଖରୀ ତୁଟରେ ପରେ ସେ ପଥର ଉପରେ ମୋ ସେଲ ସାବୁନଟା ରଖିଥିଲି ମୁଁ ଜାଣିଛି ପରା ତୁ ଆଣି ନଥିବୁ ଆଣି ନଥିବି ଆଲେ ସବୁ କଥା ଭୁଲ ହବ ବୁଢ଼ୀର ତେଲ ସାବୁନ ଭୁଲ ହବନି ମୁଁ ସଦାବେଳେ ଇଣ୍ଡିଆନ ଅଏଲ ଲଗେଇଲ ଆଲେ ରାଣ୍ଡି ଏଇଠୁ ମୁଁ ତେଲ ସାବୁନ ଆଣି ରଖିଥିଲି ମୁଁ ଡବଲ ହରିଣ ତେଲ ଆଣିଥିଲି ଲଗେଇବି ବୋଲି ହଁ ଲ ଏ କୋଉ ବାଡ଼ି ପଡ଼ା ମାନେ ନେଇଛ এই আটবাড়িয়া সকরে কেউ বাড়ি পড়া মানে নেইছন্তি মো ভালরে কইছি মাইর সাবুন তেল দেই দিও আলে জুলি মুলি সুলি আলে সুলি কেই নেই চলো মো সাবুনি দেই দিও মো সাবুনি মো গোই তো দেই দিলা গোটে বলি সাবুনি কোরান্ডি মানে নেইছ মো সাবুনি আলে তো আই তো ভই তো পরে মরি যাইছি সাবুনি লগা মু কিছু কইবিনি এলে মো তেল টিকে দিও মো তেল ন লগাইলে গা দেবি খালি নিকুরা দেখা যাଉଛି তোলা মোর ଅଛି লগাই দেব নাই রান্ডি তোর সাবুনি লগাইবিনি জাপান তেল আসতে আরে বাড়ি পড়া কো বাড়ি পড়া কইলা বাড়ি পড়া মো তেল সাবুন নেই চুকি জাপান তেল আসতে কোন কইলু জাপান এ রান্ডি পিলা আলে মো তেল কে নেইছি আই পানি সাল সাল এ রান্ডি মানে আই পানি সাল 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 কো রান্ডি মানে নেই জমারাও নড়িয়া তেল এটা নালি আম্ব কিয়ে কিলো মাইলা তো গো ঘইতা গুডা কিলো গা দেয়া হ্যাঁ এই পানি সাল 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 কো বাড়ি পড়া নেইছি মোর নড়িয়া তেল ଦେଖିବାକୁ ମୋର ଗୋରା ଦେହ ଖାଲି କଲ ବଲ ଏ ରାଣ୍ଡି ମାନେ କିଏ ନେଇଛ ମୋ ତେଲ ଦେଇ ଏଇ ପାଣି ସାଲ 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 କୋଉ ରାଣ୍ଡି ମାନେ ନେଇଛ ମୋର ସାବୁନି ତେଲ କୋଉ ବାଡ଼ି ପିଲା ମାନେ ନେଇଛି ଆଲୋ କୋଉ ରାଣ୍ଡି ପିଲା ମତେ ଠିପି ପାଡୁଛି ତେଲ ଲଗେଇକିରି ହଁ ରାଣ୍ଡି ପିଲା ତ ମା ଦେଇଥିଲା ହଁ ଆଲୋ ତେଲ ଲଗେଇକି ମୁଁ ଠିପି ଦେଇଛି ଏଇ ଠିପି ପିଲା लो ଏଇଠି ପୁରା ସେଇ ହସୁଛନ୍ତି ଦେଖୁନୁ ଆଲୋ ଏ ମିଲି ଭାଉଜ ମୋର କଣ ଭାଉଜ ହବ ମୋ ନାତୁଣୀ ହବ ଆଲୋ ଏ ହସୁଛନ୍ତି लो ଏ ବାପ କି ଦାନ୍ତ ମୋ ନାତୁଣୀ ମାନଙ୍କର କି ଦାନ୍ତ ଆଇ ବୋଲ ତମ ଚଶମିସ୍ କୋଉଠି ଆଲୋ କୁଆଡ଼େ ଗଲା ମୋ ନାତି ଆବା ଲାଇନ୍ ମାରୁଛି ଟୋକି ଯେମିତି ଆଇଛି ତତେ ଲାଇନ୍ ମାରିବେଲ ଆଲୋ ଏଇଠି ଅନେଇଲୁ ତତେ କ'ଣ ଲାଇନ୍ ମାରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଟୋକି ବେଳେ ଥିଲି ନା
केते टोका मो पचरे दौड़ते आ सत्य लाई आसी बुढ़ी हेले बाल आसिक जाल पहुँचले भारी सुंदरीटा तो हेले देखिबू हेले रांडी पिला देखे मो घईता को डाकी जानिछि हेले देखे बाड़ी पड़ा देखे बाड़ी पड़ा देखे सेटे देखे पाचिला मुंडिया बाड़ी पड़ा बइछि नेडी काम छाप के बाड़ी पड़ा कुआडे जाइतला के जणी बड़ी पड़ा घुसरी बेलिया मोटा आइछि लाई एइरा तो एठे तो भइदा बइछि बोलो आलो मोर घईता खाली माଳ माଳ मोर सब पळैले बाळ आउ कहिछि रहिछि खाली आ कोन हां हां ए जनेलु आले जा तेल सामने नेले नेले आसले टिके जाना जीवा चलनु मु जाना न बसिले गादेबिनी मु भी से ए गादी जनेलु एठी ए आठ बड़िया ए गारे पूरा मु 2 दिन हला खाइले जे खाली बिरी डाली की कोलत डाली बिरी डाली की कोलत डाली बाड़ी बड़ा मन को आउ किछि मिलु नै हां लाई हम आजि किछि जइतिले आई बुढ़ा भी दे छंती तू बाड़ी क्या चढ़े जीवी एई आज पूरा प्राइस टिके मन लोभर खाइ दे लाई मु एका को बे आछि जानचु की काहे ना आलो मो सौतुणी जो मो संगे रहउथला हां ताकू हम मैनेजर जो हां मरुआ मैनेजर हो मरुआ हां ताकू ता घइता संगे पठै देला दुबई हां आ से मो सारे आसी पेलेनी से मरुआ रांडी पिला भी सेमती होउछि हां बरा हां से तेल सामने ता टवान की लगेनी हां आलो टिके झाड़ा होछि आ चल जी बस रह टिके अरे आई कौन है तो आई और डाले अधिक है अरे होगी ना रुकिला आई कहि देबी आई आलो को लोभर खाइ देली बिरी डाली जे मु पर जानी जे तू लोभी है से खाई अखरी बारी बड़ा खाली पूरा बिरी डाली कोला बुढ़ी खा मु तो लोभर तुली देछि जे अरे खाली से बा की एई गार से अखरी बारी बड़ा से भोजी करूथला अला आई मु देखु जे तू भारी ऊपर अछु आसे आसे तर भइता कर सही ना आलो लास्ट पटिया माल तला बाहर पड़े आई रही जा तू तो ही गले अरे होगी देछि बदे ने अले अनेलु आडी केलु जा तो झाड़ा बसेलु मते बुढ़ा कुटी के आनी टिके भल कि दांत बसे तू आनी चुकी आनी डब्बा पर अंटारे खोसी के तू जानी चुकी था मु भी आनी छी तू कोन आनी छु अब्बा डब्बा का कतण गुड़ा कोंडबा झाड़ा जेबा टिके टिके घसी देबा टिके टिके झाड़ा बसीबा माला खैनी काहाको मु भल पाइनी खैनी गुंडी आई रो रांडी बोतल रे कोन करिबा अला आई जो तो तेल नहीं थिले से गोडा को देई सदी अल्ल तेल सारी की मते खाली बोतल देइछन खाली बोतल कोन अपन एतर को गोइता देइछ देखलो को गोइता बैठे की डाकी छ मते तेल साबुन सब ले मु गाई डाकी मु खाइ दो हां मु गाई मो खोइ दो डाकी डाकिनु अल्ल डाकिनु मु से पटे झाड़ा बसिला ले के गोटे मो पछ को बाडे एई पटे देखिनु अल्ल देख के से माकड़ गोइता को डाकी माको से देखलो दे डायनासोर पिलाटा डायनासोर पिला नहीं से माकड़ पिलाटा को गोइता को डाकी के आनी सब गत मते एठी कुंदी देला को कि मोटा पर पेस रे बुडी दिलो अरे गले चकड़ा मकड़ा कर देबी एठी अले गोटे कथा जाय নাই নাই ମୁଁ ତ ତାକୁ କହୁ ଶୁଣି को कथा किलो ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛୁ କି को कथा लाई बोलो ଏଠି କି ନାହାନ୍ତି କି एठे केही नाते मु खाली अछि तू अछि गाधुआ तुटरे आ कोन को गइता न गुडा कर दिया ना कोन ଆଲେ ଶୁଣି
হলো ହେଇଛି ଆମ ରାଜା ବୋ হলো ଆରେ ସେ ଯୋଉ କାଳିଆ ଭୁଆଟା হ্যাঁ ସେଇ ଆମ ରାଜା হ্যাঁ ସେ ମହିରା ବୁଣିବ হ্যাঁ ଦୁଇଟି ନର ଆଣିছিল ନର আলে আলে রান্ডে বিলা